नमस्ते प्रणाम रउआ सभे कैसन बानी। हम बानी राइटर नीतीश जी और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त होली सॉन्ग लेके आ गइल बानी। आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर ये अच्छा से रउआ सब गायकी कर देतनी जा तो ज़रूर बाजी। और रउआ सब नया म्यूजिक बनवा के अच्छा से गाई और नया नया माइटर के अगर तलाश में रउआ सब बानी जा तो स्क्रीन पर हमारी नंबर बाटे, एक बार ज़रूर संपर्क करी जा। और ये देखी जा ये मुखड़ा बाटे, एकरा के गौर से सुनी जा और ध्यान से सुनी जा। और जवन लाइन दू बार लिखल बा ओकरा के दू बार गावे के बाद देखी जा कैसे गावे के बाटे कि होली में लई ह देवरू लमहर पिचकारी लाल। होली में लई ह देवरू लमहर पिचकारी लाल। रंगवा अबीर टली है गायक खेसारी लाल। रंगवा अबीर टली है गायक खेसारी लाल। रंगवा अबीर टली है। अंतरा बा पवन निरहुआ से बात नहीं बनेला। रितेश नीलकमल खाली अचरे तर रहेला। दू हाली गावे के बेकार के पवन निरहुआ से बात नहीं बनेला। बतिया के हमार तनी सोची बिचारी लाल। अरे रंगवा अबीर टली है गायक खेसारी लाल। रंगवा अबीर टली है गायक खेसारी लाल। रंगवा अबीर टली है। तो रउआ सब अगर ये पूरा सॉन्ग चाहतनी तो नंबर पर संपर्क करी और ये व्हाट्सएप के द्वारा ये गाना आपके दिहल जाई। जय माता दी।